नमस्कार प्रणाम। हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। पहले हाई कोर्ट फिर सुप्रीम कोर्ट से हरा झंडी मिलने के बाद भारतीय पुरातत्व सर्वेक्षण एएसआई का टीम वाराणसी के बहुचर्चित ज्ञानवापी परिसर का सर्वे कर रहल बाटे। शनिवार के दूसरा दिन का सर्वे का प्रक्रिया पूरा भइल। एएसआई का टीम दूसरा दिन मैपिंग का काम कैलस। वहीं ज्ञानवापी में व्यास जी के तहखाना में भी वीडियोग्राफी और फोटोग्राफी कैल गई, 3D इमेजिंग भी कैल गई। दूसरे दिन की कार्रवाई में मसाजिद कमेटी भी शामिल रहल। इस दौरान ज्ञानवापी परिसर के 1 किलोमीटर के इर्द गिर्द का दायरा भी छावनी में तब्दील रहल। शुक्रवार के करीब 7.25 घंटा तक सर्वे भइल। इससे पहले 24 जुलाई के करीब 5 घंटे सर्वे भइल रहे। कड़ी सुरक्षा के बीच शनिवार सुबह 8 बजे एएसआई का टीम काशी विश्वनाथ धाम के गेट नंबर 4 पर पहुंचल। गामा-गामी के बीच सबके सुरक्षा मानक का जांच भइल। फिर सर्वे टीम के ज्ञानवापी परिसर में भेजल गए। दोपहर में नमाज खातिर सर्वे के 1 घंटा खातिर रोकल गई। इस दौरान सर्वे टीम लंच पर गई। दोपहर 3 बजे के बाद दोबारा सर्वे शुरू भइल रहे। एएसआई टीम के साथ दोनों पक्ष एक एक वकील तहखाना में उतरल लो। इससे पहले सर्वे में 4 टीम ज्ञानवापी हाल, तहखाना, पश्चिम दीवार, बाहरी दीवार का कोना कोना छनलस। मापजोख भी कैल गई। दीवार और ओकरे आसपास से साक्ष्य जुटावल गई। वजूखाना के छोड़ के पूरा परिसर का सर्वे होखे के बाटे। सर्वे के बाद परिसर से बाहर आवे वाला महिला वादनी और हिंदू मुस्लिम पक्ष के अधिवक्ता द्वारा पूरा प्रक्रिया पर खुशी जतावल गई और कहल गई कि एएसआई का टीम वैज्ञानिकी तरीका से जांच कर रहा बिया। ज्ञानवापी से बाहर निकलने के बाद हिंदू पक्ष द्वारा तहखाना में मूर्ति का अवशेष मिलने का दावा कल गई। वादनी 4 महिला के अधिवक्ता सुधीर त्रिपाठी द्वारा बतावल गई कि नंदी के सामने जोन व्यास जी का तहखाना बाटे वजह से मूर्ति का अवशेष मिलल बा। एएसआई गहराई से अध्ययन करत हुए बारीकी से सर्वे कर रहल बाटे। मुस्लिम पक्ष पूरा तरीके से सहयोग कर रहल बा। फिलहाल ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। तब तक खातिर नमस्कार।